नमस्कार। शुभम समवेदी क्लासेस इन ओडिया लैंग्वेज यूट्यूब चैनल को आपको स्वागत। आज मो चैनल रे होम्योपैथीर दुई चार्टा माइंड रूब्रिक्स को आम बुझापी चेष्टा करूँ एवं ताकू जो ठीक भाव यूज कर क्षमता आम हासिल करूँ केमिति आम पेसेंट को रिलीफ दे पारू से सब विषय किसी जानव। चलते आरंभ करवा। किंतु आज मो जो क्लास टी ताकू मु केवल माइंड रूब्रिक्स को व्याख्या करदेवी से नुहे मुझे गोटे कहानी मध्यम कहि गोटे कहानी मध्यम कहि मत लगुच मु आशा करुच्ची आपन को रूब्रिक्स गुड़ी बुझा सहज हम। कहानी कौन? स्काई इज फॉलिंग डाउन। द स्काई इज फॉलिंग डाउन। ये कहानी आपन शुणी थे मो समय ओडिया मीडियम रे आज को 15-18 वर्ष तले क्लास 10 रो इंग्लिश बही रे यही कहानी थिला। चलते आउ थे से कहानी मुझे कहूँ। गोटे ठेकुआ एक बुदामूल बसी कि गोटे शब्द है कि गोटे खड़खड़ शब्द है आउ किसी डाल कि पत्र कि गोटे फल ता मुंडे आसी पड़ला। ठेकुआटी चमकी पड़ला आउ ता मन को आसला आकाशटा खसी पड़ी। द स्काई इज फॉलिंग डाउन। द स्काई इज गोइंग टू फॉल। एवं से एपट सेपट धाँ दौड़ कला। आकाशटा खसी पड़ी आकाशटा खसी पड़ी ये चित्कार करी करी धाँ दौड़ कला एवं तार धाँ दौड़ गोटे अराजकता सृष्टि होगा आरंभ कला। जहाँ को रास्तार से पाइला समस्त कहला आकाशटा खसी पड़ी आउ से जंगल रे जो अन्यान्य प्राणी सब थिले कुकुड़ा बतक हरिण एमान सब जहाँ जो थिले प्राणी सब समस्ते तार स्काई इज फॉलिंग डाउन कथाटी शुणी सेमाने मध्य ताको अनुसरण कले। किसी बुद्धि विचार नकरी ताको अनुसरण कले एवं खूब अल्प समय मध्य से र्यूमर आकाशटा खसी पड़ी पूरा जंगल सारा माती गला एवं गोटे अराजकता सृष्टि है जंगल रे। एवं कहानी किछि बहरे कहानी दौची कौन से माने राजा को जाए हाबुड़े द लायन द ब्रेव ए वाइज पर्सन को हाबुड़े जाए से लोक एमानंकर शंका दूर कला एवं द लॉ एंड ऑर्डर सिचुएशन जहाँ जंगल रे गोटे सृष्टि हो जाइतला ए ठेकुआटी पई ताहा दूर हो पारला। किंतु आउ किछि बहिरे कहानी दौची कौन जो ठेकुआ बतक कुकुड़ा हरिण एमान सबू छेली मेंढा सबू एपट सेपट दौड़ी बुलुले जंगल रे से माने जाए हाबुड़े क्या गोटे गधिया को हाबुड़े। गधियाटी राजा प्रासाद को जीवा रास्ता कहवा ना रे से गोटे गुंफा आड़ को नहीं गला। से गुंफा भीतर को ए समस्ते पशिगले आउ तापरे यही सब प्राणी मानक आउ केबे देखा मिलला नहीं। अर्थात ए गधिया समस्त को भक्षण कला। ये कहानी जहाँ होता कहानी रे तार क्लाइमेक्स जहाँ होता किंतु आमे ताकू देखिबानी आमे देखिबा कौन आमे देखिबा ए कहानी रो आमे केमिति रूब्रिक्स होम्योपैथी रूब्रिक्स केमिति आमे बाछिबा ताको आमे देखिबा। मु मोर सॉफ्टवेयर कंप्लीट एनएक्सटी खोली बाहर कली
एबे देखिवा से ठेकुआ जो सेंट्रल कैरेक्टर ए कहानी रो ताहारी केस को आम कनसीडर कर से ठेकुआर जो कैरेक्टर रेस्टलेसनेस तार मन भितर जो अत्यधिक चिंता एंजाइटी ताको ही आम स्टडी करवा एवं से भाया जदि पर्सन कई जड़े पेसेंट आपणकर से भाया पर्सनालीटर कई जड़े पेसेंट आपण पाक आसुँच ट्रिटमेंट ताऊपर केमी रूब्रिक गुड़ी को सिलेक्ट करके बाछिबे ताको आम शिखा। प्रथम तो कहानी कौन कहूँ ठेकुआटी चमकी पड़ला एवं एपट सेपट धाँ दौड़ करुच्ची चिंतार आकाश टे खसी पड़ुची पार्टी कर ये धाँ दौड़ करुच्ची अर्थात गोटे रेस्टलेसनेस ता मध्य गोटे नर्भसनेस क्रिएट हो मनरे गोटे नर्भसनेस क्रिएट हो ताले से ठेकुआ गोटे रूब्रिक नहीं हम रेस्टलेसनेस माइंड रेस्टलेसनेस 1217 रिमेडी ए रेस्टलेसनेस और रूब्रिक रही सिलेक्ट कले आम होमियोपैथी रे जड़े पेसेंट को पई सिंगल मेडिसिन प्रेस्क्राइब कर व्यवस्था रही पेसेंट हजार प्रकार पैथोलॉजिकल प्रॉब्लम नहीं आसता एमती खंडे सिंगल मेडिसिन बचा जाए जहाद्वारा कि तार से प्रॉब्लम गुड़िक क्योर हो पार ताको बाछार व्यवस्था सेमती रही ताले यही जो रूब्रिकटा नहीं 1217 रिमेडी रही माइंड रेस्टलेसनेस नर्भसनेस यही रूब्रिकटी एक्चुअली जो पेसेंट पे आम कम लगाऊ ये रूब्रिक को नेले कम हो पार नहीं कौन पर 1217 रिमेडी भितर खोजी खोजी गोटे को पहुँचवा कष्ट जहाँ कष्ट आम सब रूब्रिक को देखा बेटर हम सब रूब्रिक कौन रेस्टलेसनेस तो ठेकुआ भितर रही किंतु कौ प्रकार रेस्टलेसनेस रही किंतु कौ प्रकार रेस्टलेसनेस ता भीतर रही ठेकुआ भितर रेस्टलेसनेस रही से चिंतार एपट सेपट दौड़ी बुलूची कौन सी गोटे स्थान रे शांत हो बसी रही पारना थय धरी रही पारना ताहले आमे रूब्रिक नहीं पारिया से ये ठेकुआ पई एंजाइटी ड्राइविंग हिम प्लेस टू प्लेस लबेटी रिमेडी रही जो रूब्रिकटा माइंड कौ प्रकार रेस्टलेसनेस ना एमती रेस्टलेसनेस से गोटे जगह बसी रही पारना दौड़ी बुलूची माइंड एंजाइटी ड्राइविंग हिम प्लस फ्रॉम प्लेस टू प्लेस नि जाई परिबो तापर आउ कौन करुच्ची से ठेकुआटी जो प्राणी मानक रास्ता से पाउची ठेकुआ बतक कुकुड़ा हरिण आउ जहाँ को से पाउची समस्त को से गोटे कथा कहूँ स्काई इज फॉलिंग डाउन दिस स्काई इज गोइंग टू फॉल आकाशटा खसी पड़ुची ताहले से गोटे र्यूमर समस्त को मत जाऊँगी फैलाऊँगी र्यूमर फैलाऊँगी एटा को होमियोपैथी रूब्रिक रे कन्वर्ट करते कौन खबर ना गॉसिपिंग GOSS माइंड गॉसिपिंग 12टी रिमेडी रही माइंड गॉसिपिंग गोटे रूब्रिक से ठेकुआ सिलेक्ट करहब तापर से जो एते रेस्टलेसनेस हो जवार कारण होची ता मन को गोटे आसी होची जे आकाशटा खसी पड़ो आमर अंतिम समय बर्तमान आसी आकाशटा खसी पड़ो आम आ बंची पारानी ये ता मन को आसी
ତାହେଲେ ଆସନ୍ନ ମୃତ୍ୟୁର ଭୟ ତା ଭିତରେ ଘାରିଛି, ଆସନ୍ନ ମୃତ୍ୟୁର ଭୟ ତା ଭିତରେ ଘାରିଛି। ତାହେଲେ ରୁବ୍ରିକ୍ ନେଇ ହେବ ମାଇଣ୍ଡ ଫିଅର୍ ଅଫ୍ ଡେଥ୍ ଏନ୍ଜାଇଟି ୱିଥ୍ 18ଟି ରିମେଡ଼ି ରହିଛି। ତାହେଲେ ଦେଖନ୍ତୁ ସେ ପେସେଣ୍ଟ ଠେକୁଆ ପାଇଁ କେଉଁ ମେଡ଼ିସିନ ସିଲେକ୍ଟ ହେଉଛି? ଆର୍ସେନିକ୍ ମେଡ଼ିସିନ ସିଲେକ୍ଟ ହେଉଛି। ଆଉ ଆର୍ସେନିକ୍ର କିଛି ଡୋଜେସ୍ ତାକୁ ଯଦି ଦିଆ ହୁଅନ୍ତା ତାହେଲେ ମଧ୍ୟ ସେ ଯେଉଁ ଅରାଜକତା ଜଙ୍ଗଲରେ ସୃଷ୍ଟି କରୁଥିଲା ତାକୁ ମଧ୍ୟ ବନ୍ଦ କରି ହୁଅନ୍ତା। ତାହେଲେ ହୋମିଓପାଥିରେ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ମେଡ଼ିସିନ ବଛା ହେଉଛି କାହାକୁ ନେଇ? ହୋମିଓପାଥିରେ ମେଡ଼ିସିନ ବଛା ହେଉଛି ପର୍ସନାଲିଟିକୁ ଦେଖି, ମେନ୍ ବିହାଇଣ୍ଡ ଦି ଡିଜିଜ୍କୁ ଦେଖି ଦିଆହେଉଛି। ପ୍ୟାଥୋଲୋଜିକାଲ ସିମ୍ପଟମ୍ କ'ଣ ନେଇ ଆସିଛି ତାହା ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ, କିନ୍ତୁ ତାହା ଖୁବ୍ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ନୁହେଁ। ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପ୍ୟାଥୋଲୋଜିକୁ ତ ଆମେ ଦେଖିବା, ଆମେ ରିପୋର୍ଟ ସବୁ ଦେଖିବା, କିନ୍ତୁ ରିପୋର୍ଟ ଏତେ ପ୍ରକାର ରିପୋର୍ଟ ଧରି ଆସୁଥିବା ଲୋକଟି କେଉଁ ପ୍ରକାର ଲୋକ, ତା'ର ପର୍ସନାଲିଟି କ'ଣ, ମେନ୍ ବିହାଇଣ୍ଡ ଦି ଡିଜିଜ୍ କ'ଣ, ସେ ଯେଉଁ ଆପଣଙ୍କ ସହିତ କଥା ହେଉଛି ତା'ର ଆଖି ବଡ଼ ବଡ଼ କରି ଆପଣଙ୍କ ସହିତ କଥା ହେଉଛି, ଡର ତା ଭିତରେ ଦେଖାହେଉଛି, ଆପଣ ସ୍ପଷ୍ଟ ଜାଣିପାରୁଛନ୍ତି ତା ଭିତରେ ଡର ରହିଛି। ଏସବୁ ଯେଉଁ ରହିଛି ତା ଭିତରେ, ତାହା କେଉଁ ପ୍ରକାର ମେଡ଼ିସିନକୁ ଇଣ୍ଡିକେଟ୍ କରୁଛି, କେଉଁ ପ୍ରକାର ପର୍ସନାଲିଟି ତା'ର, ସେସବୁ ଦେଖି ମେଡ଼ିସିନ ଦିଆହେଉଛି ହୋମିଓପାଥିରେ। ତାହେଲେ ସେ ଠେକୁଆକୁ ଯଦି ଆମେ ଆର୍ସେନିକ୍ ମେଡ଼ିସିନ ଦିଅନ୍ତେ ତାହେଲେ ମଧ୍ୟ ତା ଭିତରେ ଯେଉଁ ରେଷ୍ଟଲେସନେସ୍, ଏନ୍ଜାଇଟି ତିଆରି ହୋଇଥିଲା, ଧାଁ ଧପଡ଼ କରୁଥିଲା, ତାକୁ ବନ୍ଦ କରି ହୁଅନ୍ତା। ତ ଆଉ ଗୋଟେ ମଧ୍ୟ ଏଇ ଯେଉଁ କାହାଣୀର ଆଉ ଗୋଟେ ରୁବ୍ରିକ୍ ମଧ୍ୟ ଆମେ ଜାଣିବା ପାଇଁ ପାଇବା। ଠେକୁଆ ଭିତରେ ତ ରେଷ୍ଟଲେସନେସ୍ ଥିଲା, କିନ୍ତୁ ଯେଉଁ ଛେଳି, ମେଣ୍ଢା, କୁକୁର କିମ୍ବା ବତକ, କୁକୁଡ଼ା ଏମାନଙ୍କୁ ସେ ଆକାଶଟା ଖସି ପଡ଼ୁଛି ବୋଲି କହିଲା, ସେମାନେ ମଧ୍ୟ ୟା କଥା ମାନିଗଲେ, କିଛି ବୁଦ୍ଧି ବିଚାର କଲେ ନାହିଁ, ଏ କଥା ମାନିଗଲେ, ଠେକୁଆ କଥା ମାନିଗଲେ। ତ ସେଇଭଳିଆ ଲୋକଙ୍କୁ ଆମେ କ'ଣ କହିବା? ଆପଣ ସେଇଭଳିଆ ଲୋକଙ୍କୁ ରେଗୁଲାର କ୍ଲିନିକ୍ ଦେଖୁଥିବେ, ଯେଉଁମାନେ ବେଶୀ କିଛି ଚିନ୍ତା କରନ୍ତିନି, ଫ୍ରିଭୋଲସ୍ ନେଚର। ଫ୍ରିଭୋଲସ୍ ଅର୍ଥାତ୍ ଯିଏ ଯାହା କଥା କହିଲା ମାନିଗଲେ, ଯିଏ ଯାହା କହିଲା ଏ ଏଟା କର ସେଟା କର, ଯିଏ ଯାହା କହିଲା ସେଟା କରିଗଲେ, ଫ୍ରିଭୋଲସ୍ ନେଚର। ତାହେଲେ ସେଇ ଭଳିଆ କିଛି ଲୋକ ଯେଉଁମାନେ ଆପଣଙ୍କ କ୍ଲିନିକ୍କୁ ଆସିବେ, ଯିଏ ଯାହା କହିଲା ତାକୁ ମାନି ଯାଉଥିବା ଲୋକ, ତାହେଲେ ତାଙ୍କ ଉପରେ କେଉଁ ରୁବ୍ରିକ୍ ନିଆଯାଇପାରିବ? FRI, ଫ୍ରିଭୋଲସ୍, ମାଇଣ୍ଡ ଫ୍ରିଭୋଲସ୍। ଯିଏ ବେଶୀ ଚିନ୍ତା କରେ ନାହିଁ, ଯିଏ ଯାହା କହିଲା ମାନିଯାଏ, ଫ୍ରିଭୋଲସ୍, ମାଇଣ୍ଡ ଫ୍ରିଭୋଲସ୍ ରୁବ୍ରିକ୍ ନିଆଯାଇପାରିବ। ତାହେଲେ ଯେଉଁ ଫ୍ରିଭୋଲସ୍ରେ ରିମେଡ଼ି କେତେଟା ଅଛି? 26ଟା ରିମେଡ଼ି ଅଛି। ଯଦି ଆପଣ ଜଣେ ପେସେଣ୍ଟଙ୍କ ଉପରେ, ପେସେଣ୍ଟକୁ ଦେଖୁଛନ୍ତି, ତା'ର ଆଟିଟ୍ୟୁଡ଼୍ କ'ଣ ନା ସିଏ ଖୁବ୍ ସହଜରେ ଜଣେ ଲୋକର କଥାକୁ ବିଶ୍ୱାସ କରିଯାଏ, ତାହେଲେ ହେଇପାରେ ଏଇ ଯେଉଁ 26ଟି ରିମେଡ଼ି ରହିଛି ଫ୍ରିଭୋଲସ୍ରେ, ସେଇ 26ଟା ଭିତରୁ ତା'ର ଗୋଟେ ରିମେଡ଼ି ତା'ର ହେଇପାରେ ଏପିସ୍, ଆର୍ନିକା, ବେଲାଡୋନା, ପାଲସିଟ୍ରା, ମାର୍ସଲ, ଏଇଭଳିଆ ରିମେଡ଼ିମାନଙ୍କ ଭିତରୁ ତା ପାଇଁ କେବଳ ଗୋଟେ ରିମେଡ଼ି ତା ପାଇଁ କ'ଣ ସିଲେକ୍ଟ ହେବ, ଯାହାକି ତାକୁ ରିଲିଫ୍ ଦେବ। ଆମର ଡ୍ୟୁଟି ହେଉଛି ଆମେ ଯେଉଁ ରୁବ୍ରିକ୍ ଗୁଡ଼ିକ ରହିଛି, ରୁବ୍ରିକ୍ ଗୁଡ଼ିକୁ ଆର୍ଟିଷ୍ଟିକାଲି ୟୁଜ୍ କରିବା। ହୋମିଓପାଥିରେ 2 ଆଉ 2 ମିଶି 4 ହୁଏ ନାହିଁ, ହୋମିଓପାଥିରେ 2 ଆଉ 2 ମିଶି 5 ହୁଏ। ଆର୍ଟିଷ୍ଟିକାଲ ଆପ୍ରୋଚରେ ଗୋଟେ ଯେମିତି ଡାନ୍ସ, ଗୋଟେ ପ୍ରକାର ପେଣ୍ଟିଂ ଟାଇପ୍ର ଏଠି କାମ କରାଯାଏ। ରୁବ୍ରିକ୍ ଗୁଡ଼ିକୁ କେମିତି ବ୍ୟବହାର କରାଯିବ ଆର୍ଟିଷ୍ଟିକାଲ ଆପ୍ରୋଚରେ,
ତାହା ହିଁ ପାଠ। ଏଥିରେ ପୁଟ୍ ଦି ଫର୍ମୁଲା ଗେଟ୍ ଦି ଆନ୍ସର୍ର କିଛି ରାସ୍ତା ନାହିଁ। ଆପଣ କେଉଁ ରେପୋର୍ଟରେ ୟୁଜ୍ କରୁଛନ୍ତି, କେଣ୍ଟ, କମ୍ପ୍ଲିଟ୍, ବିବିସିଆର୍, ଫାଟକ, ତାପରେ ସିନ୍ଥେସିସ୍, ସେସବୁ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ନୁହେଁ। ସେସବୁ ସିଚୁଏସନ୍ ଦେଖି ୟୁଜ୍ କରିବା ପାଇଁ ପଡ଼େ। କେଉଁ ସିଚୁଏସନ୍ରେ କେଉଁ ରେପୋର୍ଟରେ ୟୁଜ୍ ହେବ ତାହା ସିଚୁଏସନ୍ କହିବ। କିନ୍ତୁ ସବୁଥିରେ ଗୋଟିଏ କଥା, ଆର୍ଟିଷ୍ଟିକାଲ ଆପ୍ରୋଚକୁ ନେଇ ରୁବ୍ରିକ୍ ସିଲେକ୍ଟ କରିବା ଦରକାର, କରିବା ଶିଖାଯାଏ। ତାହାଦ୍ୱାରା ମେଡ଼ିସିନ୍ ବଛାଯାଇପାରିବ। ଆଉ ଗୋଟେ କାହାଣୀ କହୁଛି, ଆଉ ଗୋଟେ ଛୋଟ କାହାଣୀ କହୁଛି, ଆଉ ଟିକେ ସହଜ ବୁଝିବା ପାଇଁ। ଜଣେ ହୋମିଓପାଥି ଡାକ୍ତରଙ୍କୁ ହୋମ୍ ଭିଜିଟ୍ ପାଇଁ ଫୋନ୍ ଆସିଲା। ସେ ଗଲେ, କାହା ଘରକୁ ଗଲେ? ଜଣେ ବାବା ଟାଇପ୍ର ଲୋକ, ଜଣେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ଟାଇପ୍ର ଲୋକଙ୍କୁ ଦେଖା କରିବା ପାଇଁ ଗଲେ। ଘରେ ଯାଇ ଦେଖନ୍ତି କ'ଣ ନା, ସେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ବେଡ଼୍ ଉପରେ ଶୋଇଛନ୍ତି, ବିଛଣା ଉପରେ ଶୋଇଛନ୍ତି। ତାଙ୍କ ଚେଲା ଚାମୁଣ୍ଡା ସବୁ ସାଇଡ଼୍ରେ ଠିଆ ହୋଇଛନ୍ତି। ଆଉ ହୋମିଓପାଥି ଡାକ୍ତରଙ୍କୁ ମଧ୍ୟ ବସିବା ପାଇଁ ଗୋଟେ ଚେୟାର ଦିଆଗଲା। ସେ ହୋମିଓପାଥି ଡାକ୍ତର କ'ଣ କଲେ, ନିଜ ଲ୍ୟାପଟପ୍ ବାହାର କଲେ ଆଉ କେସ୍ ନେବା ପାଇଁ ରେଡ଼ି ହେଲେ। ଆଉ ପଚାରିଲେ ସେ ବାବାଙ୍କୁ ଯେ ଆପଣଙ୍କର ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ କ'ଣ? ସେ ବାବା କହିଲେ, ଦେଖନ୍ତୁ, ମୁଁ ଜୀବନ ସାରା ଗୋଟିଏ ସରଳ ଜୀବନ ବଞ୍ଚିଲି, ଗୋଟିଏ ସିମ୍ପଲ୍ ଲାଇଫ୍ ବଞ୍ଚିଲି। ଜୀବନ ସାରା ତେଲ ମସଲା ଏସବୁରୁ ଦୂରେଇ ରହିଲି, ସାତ୍ତ୍ୱିକ ଆହାର ଭୋଜନ କଲି, ଆମିଷ ଠାରୁ ବହୁତ ଦୂରରେ ରହିଲି। କିନ୍ତୁ ତାପରେ ମୋତେ କନଷ୍ଟିପେସନ୍ ବହୁତ କଷ୍ଟ ପାଉଛି। ଆପଣ କିଛି କରନ୍ତୁ। ମୁଁ ବହୁତ ପ୍ରକାର ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ ନେଇସାରିଲିଣି, ଏଲୋପାଥି, ଆୟୁର୍ବେଦିକ ବହୁତ ପ୍ରକାର ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ ନେଇସାରିଲିଣି, କିନ୍ତୁ କନଷ୍ଟିପେସନ୍ ଯାଉନାହିଁ। କିଛି ଗୋଟେ ଆପଣ କରନ୍ତୁ। ତାପରେ ହୋମିଓପାଥି ଡାକ୍ତର ସେ ଲୋକର, ସେଇ ଯେଉଁ ବାବାଙ୍କର କେସ୍ ନେବା ଆରମ୍ଭ କଲେ। କେସ୍ ନେଲା ବେଳେ ଗୋଟେ କଥା ପଚାରିଲେ, ଆପଣଙ୍କର ରୁଚି କ'ଣ, ଆପଣଙ୍କର ପସନ୍ଦ ଅପସନ୍ଦ, ଆପଣଙ୍କ ମନରେ କେଉଁ ପ୍ରକାର ଜିନିଷ ପ୍ରତି ଲାଳସା ରହୁଛି, ଲୋଭ ରହୁଛି, ତା ବିଷୟରେ ଟିକେ କୁହନ୍ତୁ। ବାବାକୁ ଯେମିତି ଏ କଥା ପଚାରୁଛନ୍ତି, ବାବା କହୁଛନ୍ତି, ଜଣେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ମନରେ କିଛି ଲୋଭ ରହେ କି, କିଛି ଲାଳସା ରହେ କି, କିଛି ପାଇବାର ଇଚ୍ଛା ରହେ କି? ଏଇଭଳିଆ କଥା କହୁଛନ୍ତି। ପୁଣି ଡାକ୍ତର ପଚାରୁଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ମନ ଭିତରେ ବର୍ତ୍ତମାନ କେଉଁ ପ୍ରକାର ଚିନ୍ତା ଘାରୁଛି, କ'ଣ ଆପଣଙ୍କୁ କଷ୍ଟ ଦେଉଛି, କ'ଣଟା ଆପଣଙ୍କ ରହିଗଲା, ମୋତେ କୁହନ୍ତୁ। ସେ ସେଇ କଥା କହୁଛନ୍ତି ଯେ ଜଣେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ଏସବୁରୁ ବହୁତ ଦୂରରେ, ତା ମନରେ ଏସବୁ ରହେ କି, ତା ମନରେ କିଛି ଚିନ୍ତା ରହେ କି, କିଛି ଦୁଃଖ ରହେ କି, ଏଇଭଳିଆ କଥା ସେ କହୁଛନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ, ଯେଉଁ ଡାକ୍ତର ଯାଇଥିଲେ ତାଙ୍କ ପାଇଁ ମେଡ଼ିସିନ୍ ବାଛିବା ପାଇଁ, ସେ ଦେଖିଲେ ଏ ଲୋକକୁ ଗୋଟେ କଥା ପଚାରିବାରୁ ସେ 10ଟା କଥା ଉଲ୍ଟା ପଚାରୁଛନ୍ତି। ରହେ କି, ଥାଏ କି, ଏଇଭଳିଆ। ମାନେ ଇଏ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ କଲାକୁ ଆନ୍ସର୍ଟା ମଧ୍ୟ ସେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଦେଉଛନ୍ତି। ସେତିକି ଦେଖି ସେଇ ଯେଉଁ ସନ୍ନ୍ୟାସୀ ପାଇଁ ସେ ଯେଉଁ ଡାକ୍ତର ମେଡ଼ିସିନ୍ ବାଛିଲେ, କେମିତି କେଉଁ ରୁବ୍ରିକ୍ ୟୁଜ୍ କରିଥିଲେ? ମାଇଣ୍ଡ ଆନ୍ସର୍ ଇନ୍ କ୍ୱେଶ୍ଚନ୍। ଦେଖନ୍ତୁ, କେବଳ 2ଟା ରିମେଡ଼ି ରହିଛି, ଅରମ୍ ମେଟାଲିକମ୍ ଆଉ ଆମ୍ବ୍ରାଗେସିଆ। ଅରମ୍ ମେଟାଲିକମ୍ ଆଉ ଆମ୍ବ୍ରାଗେସିଆ। ଅରମ୍ ମେଟାଲିକମ୍ ଅର୍ଥାତ୍ ସୁନାରୁ ତିଆରି ହୁଏ ମେଡ଼ିସିନ୍ଟି, ସୁନାରୁ, ଗୋଲ୍ଡରୁ ତିଆରି ହୁଏ। ଆଉ ସେଇ ବାବାଙ୍କୁ ଅରମ୍ ମେଟାଲିକମ୍ର କିଛି ଡୋଜେସ୍ ଦେବା ଦ୍ୱାରା ସେ ଲୋକ କନଷ୍ଟିପେସନ୍ ସମସ୍ୟାରୁ ତାଙ୍କୁ ମୁକ୍ତି ମିଳିଲା। ତାହେଲେ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ, ପେସେଣ୍ଟ କ'ଣ କହୁଛି, କେମିତି କହୁଛି, ତା'ର ବଡ଼ି ଲାଙ୍ଗୁଏଜ୍ କ'ଣ ରହୁଛି, ସେଇଟା ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଆମ ପାଇଁ। ପ୍ୟାଥୋଲୋଜିକାଲ୍ ସିମ୍ପଟମ୍କୁ କେବଳ ଦେଖି ମେଡ଼ିସିନ୍ ଦିଆ ହେଉନାହିଁ। ପେସେଣ୍ଟ ଆପଣଙ୍କୁ କେଉଁ ପ୍ରକାର ନିଜର ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ଟା ରିପ୍ରେଜେଣ୍ଟ କରୁଛି,
मेन बिहाइंड डिजीज कौन रोचे ताको देखी मेडिसिन दिया होची। दैट इज ए आर्टिस्टिकल अप्रोच, दैट इज ए प्योरली आर्टिस्टिकल अप्रोच। मोर जो चैनल टी मुझे तैयारी करची शुभम होम्योपैथी क्लासेस, ये चैनल तैयारी करार उद्देश्य कौन? देखो तो मो घर बारिपदा, ओडिशार बारिपदार मो घर। मोर लोकल एरिया रे मु जो होम्योपैथी डॉक्टर मान को देखुची से माने आदौ केस टेकिंग रेपोर्टेशन करूना, मन इच्छा मेडिसिन दौरान। जड़े पेसेंट गला परे तांकर बिल होची 500-800 टंकार 1200-1500 टंकार बिल होची अति कम रे। मेडिसिन दौरान कौन पेटेंट मेडिसिन 4-6टा पेटेंट मेडिसिन दौरान, मदर टिंचर दौरान, बायोकेमिक दौरान, किंतु सिंगल मेडिसिन दवार क्षमता नहीं, क्लासिकल अप्रोच नहीं। पेसेंट तो मेन बिहाइंड डिजीज कथा बुझे ना, पेसेंट जाइए निज ट्रिटमेंट में आई, किंतु पाउची कौन केवल हारासमेंट। जो पेटेंट दबा 12-15टी मेडिसिन एकाश दबा, दैट इज नॉट होम्योपैथी, सा होम्योपैथी ही नुहे। से सब करिया द्वारा केस टी स्पॉइल हो जाए, आउ स्पॉइल होची मध्य। आउ से जो होम्योपैथी डॉक्टर पाखरे जे कि यही भाया क्लासिकल अप्रोच यूज करे नहीं, ता पाखरे से केवल हारास होची, समय नष्ट करुची, अर्थहानि, शरीर पीड़ा सबकि घेनी घर को फेरुची। ताहले पाउची कौन? मो चैनल टी से भाया साधारण लोक कराई, कौन पे कराई बुझंतु, लोकटे जानतु केमिति मेडिसिन बछा जाए, कौटी क्योर रही, कौ प्रकार ट्रीटमेंट द्वारा एक्चुअल क्योर मिल पार। जो रैपिड जेंटल परमानेंट क्योर होम्योपैथी रे कह जाए, सेटा केमिति मिल ता रास्ता हूँ क्लासिकल अप्रोच, सिंगल मेडिसिन सिलेक्शन रही। से सब जदि जड़े साधारण लोक जानिब ता से आदौ ये अलिया लोकों पाखक ट्रीटमेंट पाई जीव नहीं, आउ अजथा हारास हेब नहीं। यह ही मो चैनल मूल उद्देश्य। तेणु आजिका एतिकी। मो चैनल को लाइक, वीडियो को शेयर करंतु, वीडियो को शेयर करने सहित लाइक मध्य करि परिबे, बेल बटन मध्य दबाई पारिबे, सब्सक्राइब करि परिबे। एसब करिया द्वारा मो वीडियो जहाँ मु आगु तैयारी करी आपण पाखु नोटिफिकेशन शीघ्र पहुँची पारिबो। मु होम्योपैथी विषय आहुरी एमिति वीडियो आगु मध्य तैयारी करी। आजिका एतिकी। धन्यवाद। थैंक यू।